जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं दूजी निषाद उर्फ ढोल ढोल। त का चैनल के हे गुरुजी? सीजी मैना। सीजी मैना ला आप मन शेयर करो, सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आज हमन आए रहेन एक ठो शूटिंग स्थल मा, तो वहाँ पे हमन ला सचिन वर्मा जी मिले हवंय। और ये सचिन वर्मा जी जो है, कई कलाकार के साथ मा एल्बम कर चुके हवंय और कई ऐसे डांस वांस के प्रोग्राम में इमन काम कर चुके हवंय और अभी लगातार इमन दूजे निषाद भैया के साथ में काम करत हवंय। तो हमन सीधा आप मन ला सचिन वर्मा भैया से बात कराबो और सचिन से मुलाकात कराबो, उनकर परिचय के बारे में जानबो। तो सचिन जी, आप ला जय जोहार। जय जोहार। तो आप मन सबसे पहले हमर दर्शक मन ला आप मन अपन पता बताहा, परिचय बताहा और अपन स्ट्रगल के बारे में बारी बारी करके बताहा, ताकि हमर जो दर्शक है ओला किसी भी प्रकार से आप ला से संपर्क करे मा, आप ला देखे सुने मा तकलीफ ना हो। जी भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हा करीब साल भर से मैं दूजे निषाद के साथ काम करत हूँ, सीजी कॉमेडी भी करत हूँ। ओकर साथ कभी मैं भाई के रूप करत हूँ, कभी ओकर, मतलब, जितना ये जो कलाकार है, तेमा मैं सहयोगी भी बनता हूँ। जैसे भाई बनना और पति बनना और दादा बनना, ये सब के रोल किरदार निभात आत हूँ। और एल्बम लाइन में भी करे हूँ, जैसे हिलेन ठाकुर के जो गायक हिलेन ठाकुर है हमर बिलासपुर के, ओकर गाना करे हूँ मैं, चिकनी चिकनी चेहरा है गाना के नाम। और ऐसे मुंगेली के भी मैं गाना करे हूँ और मैं गाना करे हूँ। तो ऐसे बहुत सारा गाना है, दो तीन चार प्रकार के, वो गाना में भी, और मैं दूजे निषाद भैया के साथ तो मैं भी लगभग कॉमेडी करत हूँ, एल्बम लाइन में भी कम जात हूँ और नाइट प्रोग्राम भी देता हूँ मैं। तो वर्मा जी, आप मन दर्शक ला हमर ये बताहा कि आप मन कतेक पढ़े लिखे हवा और ये डांस के क्षेत्र में कैसे आया? मैं हा 12वीं पढ़े लिखे हूँ और मैं डांस के, मैं अपन भाई के जरिए आया हूँ, कारण मोर भाई के यहाँ तक पहुँचाए में ओकर हाथ है। तो वर्मा जी, आप मन आगे हमर दर्शक ले ये बताहा कि आप मन कहाँ रथव, आप मन के खास गांव का है? मैं हा बिल्हा क्षेत्र के पास ग्राम मुढ़ीपार है, मैं वहाँ के रहने वाला हूँ। मैं बिल्हा के पास, बिलासपुर जिला के, मैं बिल्हा के पास रहने वाला हूँ, जो ग्राम मुढ़ीपार है मोर गांव के नाम। मैं किसान परिवार से बिलोंग करता हूँ। मोर पिताजी किसानी करथे और मोर दादा भी किसानी करत रहिस। तो वर्मा जी, जैसे कि आप मन एक किसान परिवार से हो कहि देवा, आप मन की जो पढ़ाई है तेन ह 10वीं 12वीं तक हो कहि देवा, तो ये क्षेत्र में आए बर आप मन ला जो प्रेरणा मिलिस, तो आप मन के बड़े भाई से प्रेरणा ह मिले, ऐसे करके गोठ बात में आप मन से हमला पता चलिस हवे। तो का आप मन के जो बड़े भाई है, ये हमन पहली से ऐसे कुछ छत्तीसगढ़ मूवी, छत्तीसगढ़ कॉमेडी, छत्तीसगढ़ सॉन्ग्स में काम करत हैं का? नहीं, ये मन छत्तीसगढ़ी ये मन काम नहीं करे। ये मन मोर, मतलब, मैं पहली से बोलत रहा मैं कि शूटिंग लाइन में ही काम करिहूँ, ऐसे कि तुमकर ध्यान ना मोला लगाए बर बहुत जोर लगाई। तो पहले वो मन शिव कुमार तिवारी के तरफ, जैसे मोर दोनों भाई, मोर दोनों भाई के नाम है, एक के नाम मुकेश वर्मा, एक के नाम कमलेश वर्मा। दोनों भाई जोर लगा के शिव कुमार तिवारी पहुँच के मोला वहाँ तक पहुँचाए। तो मुकेश वर्मा जी, हमन आप मन से गोठ बात के सिलसिला के दौर में ये जानना चाहबो कि आने वाले जो जनरेशन है, आने वाला जो युवा पीढ़ी है, आपके हम उम्र भाई है, ओमन ला ऐसे का संदेश देना चाहत हो जो आप मन से प्रेरणा लेके ओमन ऐसे कुछ करें? मैं ये सलाह देना चाहता हूँ मैं अपन छत्तीसगढ़ के वासी मन ला कि मैं 12वीं तक पढ़े हूँ, वैसे 12वीं तक सभी आप पढ़ लिख लेवा, और साथ में ये भी बोलत हूँ कि अपन संस्कृति में ध्यान देवा, फालतू के मतलब वीडियो ना बनाए, और जो भी हमर मतलब छत्तीसगढ़ी कॉमेडी है और लेबर ओमा अपन ध्यान देवा। अपन मन ला अगर आगे बढ़ना है ओमन ला, तो अपन खुद से पढ़ाई करे, खुद मतलब तरक्की कर जाए, फालतू के वीडियो ना देखाए। तो अंत में संगवारी हो, हमन वही कहिबो कि हमर अब जाए के एक बेरा भी होगे कहि देवा, अब कतेक लंबा गोठियाबो, तो आप मन से विदा लेके पहली वर्मा जी ला।